चाल, नहीं तो बहुत ज्यादा लेट हो जावांगे आपां पहले। प्रिया। हाँ बाबू। यो के हाल बना रख्या बेटा? हाल नै के बना राख्या, साड़ी पहर राखी है। ये साड़ी तो पहर राखी सै, सर पर तो टेक ले कम से कम इस साड़ी नै। बाबू, देखो, म्हारे तै इतनी कहण की जरूरत ना है। माँ नै म्हारे तै या बात कही है कि थमनै बेटियां की ढाल रहणा है। यो थारा सासरा कोनी, नू मान लो। उरै कोई सासू सुसरे, कोई देवर जेठ, कुछ कोन्या। तो बेटियां खातर नू कह राखी है, अभी खाणा पीणा अपणा बेटियां ढाल बरतो। तो बाबू, बेटी का मतलब तो बेटी हो गया। हाँ। उसमें चाहे रहणा सहणा हो, चाहे ओढ़ना पहरना हो, चाहे खाणा पीणा हो। प्रिया, तेरे समझ में कोनी आंदी मैं के कहूँ सूं? गाम राम के कहेगा, घणी जाओगी जब? बाबू, थमनै थारी बहू तै मतलब है, गाम राम तै मतलब है, या बता दो सिर्फ। काल नै बुढ़ापे में हाथ पैर टूटेंगे तो गाम राम ना होवे सेवा करण नै, बहू करेंगी। ए बेटा, समझण की कोशिश कर मेरी, यो गाम सै, शहर कोनी, चलदी ढाल मुंह ठा की। और जिसे थारे लक्षण हैं ना, तम बुढ़ापा में सेवा की बात करो, टूक भी कोनी देगी, धोरै भी कोनी आओगी तम। ते कोई बात ना बाबू, हम तो नुए रहवांगे। अगर कोई सेवा करण आली पावे तो दूसरे ब्याह ले अपणे बेटे नै। देख, बड्डी तो बड्डी, छोटी और बोलण लागी, जुल्म की बात हो रही है भाई। तो बाबू, इसमें गलत के है? साड़ी बांध रहे हैं। अरे एक बात बताओ, 1 गज का घूंघट करके फिर गाल काढण लाग जावांगी, फिर कित जाओगे? फिर यो गाम राम के कहेगा? फिर थारी इज्जत? बेटा, तो हाथ जोड़ूं सूं थारे, मान जाओ मेरी बात। बाबू, हम सुथरी ढाल रहा करते, म्हारे कोई दिक्कत ना थी। इब बस माँ कै नू रह है कि अड़ोस पड़ोस की बहू इस तरह रह शहरां की ढाल, तो मेरी भी नुए रहनी चाहिए, तो हम भी नुए रहवांगे, म्हारे कोई दिक्कत कोनी। तेरी माँ तो आधी पागल सै, तम भी उस गेली पागल होगी के? के बात, थारा घर बसा दिया और बालक कर दिए, इब पागल बताओ माँ नै, कमाल के इंसान हो थम तो। बेटा, जुल्म हो रहा सै थारा तो, मैं तो छक लिया थमनै कह कह, थारा कोई असर कोनी। तो फिर बाबू कहो क्यों हो जब म्हारा असर ही नहीं है तो? सही बात है। आण दे उस बुढ़ली नै, देखूंगा मैं उन्नै। हाँ, के आजादी दे राखी है। माँ तै कुछ भी कहण की जरूरत नहीं है, और म्हारे बारे में तो जिक्र भी कर दिया तो देख लियो। चाल। लिकड़ जाओ, मर जाओ किते, जाओ उड़ै। वो साड़ी आला काम बढ़िया है, तू कह था कि काम करना है। तो भाई, वो साड़ी आला तो काम तो ठीक सै, पर वो ल्याण आला और मेरा ट्रांसपोर्ट आला वो सिस्टम मैं करवा दूंगा। तू जाके काम तो सीख ले दुकान पर, किस तरह बेचनी, किस तरह के करना है। ओ भाई। लेके नरड़ा। बेचण की जरूरत ही कोनी, थारा उई बिक जाएगा सौदा, चिंता ना करो। यो ढूंढ बिका किसे दिन। के बात होगी बाबू, किस तरह ताता तावला हो रहा है? ताता तावला ठीक हो रहा हूँ, तन्नै बेरा है, कोई घूंघट नहीं, कोई गाती नहीं। भाई, मन्नै कई बार कही, भाई घूंघट कर लो, घूंघट कर लो, लेकिन समझ में कोनी आई कोई बात। बोली, हम तो नुए रहवांगे। किसी बात करे बाबू, आजकल नॉर्मल हो रहा है यो। तो शहर में जाके देख, लोअर टी शर्ट में हांडै बहू, सुसरा के गेला हांडै। और रहण दे तू, शहरी पपलू, तेरे पर क्या तो बिगाड़ दिया काम सारा। बाबू। दो क्लास के पढ़ लिया, जुल्म कर रहा सै। ठीक। अरे काम सै यो। ठीक है बाबू, घूंघट तो करना चाहिए भाई। अरे गाम में कोनी खट्या, शहर में तो खटा जा। अरे मेरे चाचे भी सै कहता, कोई ताऊ भी बच रहा सै, के कहेंगे मन्नै? तन्नै के बाबू, सब नै कहेंगे, हमनै भी कहेंगे, तन्नै के हमनै तो कोई कोनी कहे, बेरा सै, शहर में पढ़ने बालक सै। ले, ये बात सै। वो लुगाई शहर में थोड़ी पढ़ा है, मैं तो पढ़ा हाँ। भाई समझा लियो उननै, पहले बता दी हूँ ना, मेरी पार कोनी पड़ेगी। कोई ना, मैं कह दूंगा बाबू, टेंशन ना। बेटी रहो घर घर में, नू कोनी, बाहर जाओ तो भी सबकी मुंह गाड़ की चल दी। मैं समझा दूंगा बाबू, कोई बात कोनी। समझा दिए रे, इसनै समझा दे पहले तो। मैं ही समझा दूंगा बाबू, कोई बात कोनी भाई। तन्नै बाबू के कहना जरूरी है, शहर में नुआ ना, तेरा कान पे ध्यान बे। ये तो मैं खड़्या था ना, बेरा बैठ जाऊं तेरे। कान के पर्दे जमा पावां। मैं भी उन भी मैं कहण जोगा कोनी। क्यों? कह तेरी घराली नै, तेरी भाभी नै मैं कहूंगा। भाई, तैं तो कह देगा भाभी नै, मेरे आली ना मानती भाई। उसके दिमाग में बेरा ना किसी किसी ड्रेस चल रहे हैं। मेरे तो नू कही भाई, इसी इसी फैंसी ड्रेस लेके दे। चाला पाटेगा भाई, दौड़ का कौन सका? फैंसी ड्रेस ना कोई मॉडल तो कोनी बनना रही। ब्याह हो रहा, घर बसाना है, ले चक्करां में तू। भाई, आपकी बात और मेरी बात न्यारी न्यारी। न्यारी कोनी, मैं समझा ना तू, मैं भी समझाऊंगा तेरी भाभी नै, खाओ थोड़ी यार। अरे सही बात सै, घर बसाना तो कहनी पड़ेगी। ठीक सै, आप कर लियो भाभी तै बात। ठीक सै, साड़ी वाला काम की मैं कह दूं बाबू नै। हाँ, ठीक है। करवा दूं तेरे खातर 10 एक लाख। चल यार, खामखा तो दुखी होए। प्रिया। माँ। हाँ? आ गए थम भी? हाँ, आ गई। हे भगवान। गई थम? के बतावां माँ, पार्लर गए थे। पार्लर में? कटिंग भी ना करवा पाए। के बात हुई? कुछ ना, भीड़ बहुत ज्यादा थी। फेशियल तो करवा आंदे, कटिंग तो पाछे भी हो जाती है अगला दिन। फेशियल तो फिर मैं सोची सकरात आ रही है, जब भी करवा लेंगे त्योहार पे। अच्छा, मैं न्यू कहूं थी, वो मॉल नहीं है? कौन सा मॉल? हांसी गेट पे। उसमें चौथी मंजिल पे इतनी बढ़िया पार्लर है और इतनी बाहर तै वो करके आ रहा है वो। ठीक है, तो फिर उस्से कै चल जावांगे हम भी। जाइयो, मैं भी उड़े जाया करूँ सूं। माँ, बाकी तो मन्नै लागा, आगे तो घर तै लिकड़ना ही मुश्किल है। क्यों? और माँ, बाबू बड़बड़ कर रहा था। ए, भौंक के रह जाएगा, उन्नै मैं आप देख लूंगी। उसकी तो आदत है। इस वजह तै कि न्यू लत्ते पहर के जाओ, सिर पर दुपट्टा कोन्या, ये बात करे था। अरे न्यू कह, अच्छी तो बड़ी साड़ी बांध रहे सैं, और क्या चाहिए उन्नै? सिर पै के पचगड़े, वो बन जावांगे न्यू कह। या बात तो मैं भी समझाऊं थी, पर दिमाग चालै जब ना। माँ, एक बात बताओ, इतने साल हो गए आपके और बाबू के ब्याह नै, आपकी सोच इसी है, तो आप बाबू की सोच नहीं बदल सको थे? अपने दादा पे सही हो। दादा पे? और के? बाप पे भी नहीं? ए, मेरा सुसरा तो बहुत बढ़िया था, मन्नै तो बेटी की तरियां रखा है, जिब दिखे कोनी मैं किस ढाल रहूं सूं। आज म्हारा जी दुखी हो गया बस। हालांकि बाबू के स्यामी इतना बोले तो कोनी हम, पर फिर भी न्यू टोक दे ना जब मेरा जी दुखी हो जा माँ। मन्नै कह दी ना, बोलण दिया कर कि मैं आप देख लूंगी उसनै, ठीक सै ना, चिंता ना करो, मस्ती तै रहो, मस्ती जो जी करे ना वो खाओ, वो पहरो, ठीक सै। माँ, न्यू तो है कोन्या हम उरै जींस पहर पहर घूमां। ना, ये जींस के पहर लियो, कौन नाटै सै? माँ, साड़ियां में आफत आई रहे, तूफान उठ्या रहे, जींस पहरे पाछे तो बेरा ना के होगा। बेटी, मैं तो बहू अर बेटी में कोई फर्क नहीं समझदी। अगला समझे, समझ के रह जाएगा, माँ, अपना के लेगा? वो आपकी सोच है, बाकी देखा तो अपनी कॉलोनी भी सही कोनी, देखियो कुकर खड़ी देखे हैं सब ये। देखण दे नहीं, ये न्यू सोचैं हैं ना, सासू बहू देख कुकर चालै हैं बतलांदी, जलै हैं ये। मैं तो न्यू कहूँ, इसी सासू सब नै मिलै। ना बेबे, मैं तो न्यू चाहूँ किसे नै ना मिलै, मेरे धोरै रह। ना, मतलब इतनी अच्छी, म्हारी तो म्हारे धोरै रह। हाँ, सही कहा है। माँ, ठीक सै, छोड़ो, हमनै के मतलब है। और आज के बाद बाबू कहेगा तो मैं तो न्यू कह दूंगी, बाबू तू ए कर ले घूंघट। हाँ, इस परना नै कंधे पे भी तो रखा है, सिर पे गेर ले। सिर पे गेर ले, बस। क्यों बेबे, यो ही जवाब देंगे। जब न्यू कह दे, मेरी माँ नै एतराज कोनी, बल्कि लुगाई ना होया करै इन बातां की। हाँ, क्योंकि लुगाई नै बाहर लिकड़ना रहे। हाँ। 10 लुगाइयां में जाके लुगाई बैठेगी, बाबू थोड़ी बैठेगा। है, भौंकण दिया कर, चिंता ना कर। फालतू की बात करे जांगे बस। तम चिंता ना करे तू, मैं हूँ इतना, ऐश करो तम। साड़ी वाला काम करण की कह है यो, 10 एक लाख में जुगाड़ करवा दे बाबू। जुगाड़ तो हो जाएगा, तम करण आले बणो भाई। यो करेगा, मैं तो को पसंद ना। देख ले। ना करांगे। यो के सै माँ? के घूर घूर के देखो, जाओ तम भीतर नै। नहीं, घूर के के देखां, सै के हो सांग? सै के? बहू सै, और के है? ना बहू सै, मैं के भूत सै, वो पीछे देखो ना, ब्लाउज कोड कोड सै, मुंह उघाड़ा पड़्या, कोई तरीका सै के हो? सब ओढ़े पहरे है भाई, के हो रहा थारै? न्यू तो तेरा बाबू, और न्यू तू। किस जमाने में जीवै है? या लुगाई ना बसण दे इस गाम में, सुन गया? इसके चलत्तर थे, मन्नै भुगत लिए, ये बहू और लगा दी इसने। मेरे तै तो कदे जीणे कोनी दिया मेरी मर्जी तै, ये बिन बालकां पर बंद लगा दे। मर्जी क्या थी माँ? खाओ बढ़िया पहरे है, घूंघट तो कर ले, ब्लाउज कोड कोड देखे हैं। तमनै घणी शर्म आवे, तम कर ल्यो। और ठीक सै। के कर लिया हम? घूंघट कर ल्यो और क्या करोगे? या कसर रह रही है। उनके हाथ टूट गए के? हाथ टूट गए के? हद होगी भाई, बेशर्मी। घर बसाणा है घर। न्यू ना बसै। न्यू बसेगा बेटा ये तो। कोना बसै। थारे तै तो घरां के कोई कहंदा ना, हमने गाल मंता ना बेरा 100 लोग के कहेंगे। ना बेटा, तू भी कह था ना, बाबू के बात होगी, ये सुन ली होगी लोगों की। अरे जिसा देखेंगे ना, उसा बोलेंगे। लोग तो हमने खाण नै दे के जा के, या बता दो, खाण नै तो हमें कमा के ल्याण दोगे। भैया बात सीख रखी है, लोग खाण नै देंगे। बात नै ऊपर कोनी आण दे। नहीं आण दे, इस तै थारा पिताजी था, ठीक सै? कदे उसने न्यू कोनी कही, एक बेटा किस तरह रह है। टोक दो खराब, नहीं टोको बढ़िया। भाई, ये तो चलत्तर कर रहे हैं ना, ये मेरी समझ तै बाहर सै, मन्नै अच्छा ना लागे। मन्नै तो अपना मन मार लिया था कि मैं तो आपके हिसाब से जी, और कि मैं मेरे हिसाब से जी हूँ ना, और बहू अपने हिसाब से जीवेंगी ना, मैं नाटूं कोनी। तो समाधान के है माँ इस बात का, न्यू तो बता दे। रुक जा, समाधान भी करके आऊँ। ये बता बाबू, भीतर गई भाज के ना, बोली मैं करूँ समाधान। अरे करां समाधान, भीतर के समाधान है? तो मैं जाणू सूं इसनै, सारी जिंदगी इसके लिए काट दी मैंने। के समाधान करेगी या? मैं समाधान कोन्या, म्हारी जिंदगी खराब करनी। ले समाधान, ल्यो। ले, तू भी पकड़। इन चुन्नियां तै मुंह ढक के ना, और घर में घूम्या करो, वो बहू नहीं दिखेंगी तमने। ये बात करण लाग रही तू? के बात करण लाग रही हूँ? ठीक करण लाग रही हूँ। तमने तो इतराज है, बहू घूंघट कोन करे, बहू घूंघट कोन करे। अच्छा, फिर हम करण लाग जावां? पागल हो रही के? मैं तो पागल कोनी हो रही, पागल तो तम हो रहे हो तीनों के तीनों। यो समाधान था के? हाँ, यो समाधान था। तो शर्म तो कोनी आंदी होगी माँ? ना, कोनी आंदी, आंदी होंदी तो ल्याऊं ए कोनी रे। मारेगी थोड़ी तू, नहीं तो किधर द्वार छोड़ आवां, पैंडा छुट्टां मेला माला में। अरे शुभ काम में के देरी है, मेरा ही पैंडा छूट जाएगा। गेर न किते अनाथालय में। अनाथ आश्रम गेरो, इसतै अच्छी घेटी भींच के मार द्यो। तम चाहो ही न्यू हो बाबू बेटा मन्नै। अनाथ आश्रम में नहीं जा सकते बाबू, वृद्धाश्रम हो है। तेरा दिमाग चल गया। चला रखा इसी लुगाई आज अचंभो चाली। उस आदमी का तो के जीणा सै, ठाडे में दाव जीवां हां। ठाडे में दाव क्या जीवै सै? अच्छा घर बार रहे, अच्छे बेटे रहे, अच्छे ब्याहे गए। यो बोलेगा किमे, गुड़ सा पी रहा है। तम बोलण लाग रे, थारी कौन सी सुण ले है? इसकी ओर का सीरियल चल रहा है, और? कह रहा, आराम तै बैठे सुणा। मनीषा लगे इन तै मिल रहा है तू। बाबू, थारी मान ली, मेरी के मानै थे? अर थोड़ा घणा यो मेरा कहणा मानै ना, इसनै और भड़का द्यो। तम तो मानदे कोनी कोई सा भी। हे भगवान। ठीक सै माँ, कोई ना, तेरे भी समझ में आ जाएगी। हांडा पूरे गाम में हांडा बिना घूंघट के। समझ में आ रही है बेटा मेरे तो, समझ में थारे कोनी आ रही। कोई बात ना। तेरा दादा के देख के आया था नमूने नै, हैं? दादा मेरे तो न्यू ए समझ ना आ रही। अरे बाबू, उस टाइम देख्या कोनी करदे, न्यू ए सिर पुचकार्या करदे। और? जबान सुण ले, जो सिस्टम देख ले, दादा उस गली में ना जा। लाडुआं सा था खाण का, लाडू बण जाए, बेटा ब्याह कर दूं। बस, बस, बस। लाडुआं लोभ में ब्याह हो गया तेरा बाबू। ठीक है भाई, ये मैं बना और देखी जाएगी। ये चुन्नियां तो दे दो। बेचा नहीं ना बाबू। बेच आऊंगा। 200-300 रुपये बनाएंगे किमे खा पी लिया है। अपने साड़ी वाली। बर्गर बर्गर, मोमोज मोमोज, पिज्जे पाजे। ले, तू तो पी ले, तू क्यों नखरे करण लाग रही है? आए, शर्म कोनी आवे? इतना ठंडा पाणी, अरे या बालक सै इबे। लखण कोनी के तन्ने थोड़ा भी? तो माँ पाणी है, पी लेगी, पाणी है तो है। अरे तो बालक ने प्या देगी ठंडा पाणी? यो भी एक एक गा का बाछा सै छोटा। तो ताजा काढ़ के लाई थी मोटर में से। तो इतनी जबान क्यां तै लड़ाण लाग रही है, के चाहवै है तू? मैं के चाह सकूं? चुगरदी की ओटड़ी इतनी दवार ऊंची कोनी, एक तो इस घूंघट ने नीचे कर ले। बेरा है ना तने, अक म्हारे परिवार में यो घूंघट ए नहीं उठता बस बहू का। या बात ना कह इसने, अरे वो बहू सै, के सुथरी ढाल काम करे हैं। तो माँ, उनकी सासू ने भी देख ले, क्यूकर खुले में रखा है उसने। अच्छा, फिर तू नू चाहवे के तन्ने खुले में हंडाऊं मैं? ना, मैं नू ना चाहती, कम से कम ढंग से रख तो सको हो। क्यों, ढंग से रखने की कमी छोड़ दी? ना पहरण नै ढंग का देते थम, ना ओढ़ण नै ढंग का देते। एक काम कर माँ, इसका 52 गज का दामन ल्या दे, ल्या दे इस खातर पहरण ने। के पहरेगी और? टाइम पर सबके मिलन लाग रहा है तने, और ये अपने पीहर तै थोड़ी ल्यावे तू। इसतै अच्छा था ना, ये काले पीले रहने दिया करो ल्याण तै। अच्छा। किमे घणी कोनी लागी बोलण बेटी, हैं? मैं बेटी बेटी कहंदे आड़ी मुंह सूखा मेरा, और तेरे शर्म ए कोनी। तन्ने तो सिर पर चढ़ा दिया इसका, उठदी का अर बैठदी का दो पाड़न तै कती नहीं बोल रहा है। ठीक है बेटा, मन्ने चढ़ा दी, काम कर ले। देख ले, 24 घंटे कड़ै माची रहे उनके, हांडे हैं सर पुल्ली न्यू। आदमी घूंघट काढण नै हो रहे हैं उनके। काढण सै, काढण नै हो रही सै। शर्म कोनी उनके। अरे यो गाम उन्होंने बिगाड़ रखा है। ठीक सै। अर गैल वा मेरी काकी पागल हो रही है, उसने इतनी शर्म कोनी आंदी कि ये गाम की बहू सै। गेरै हैं गल में चुन्नी अर उनकी गैल हो ले है। चाहे वो चुन्नी ना ओढ़ दियो, सासू कितनी सेवा करे वे, न कोई बेरा। कितनी सेवा करे हैं। हाँ। तो यो लखण कोनी इसने, ठीक है ना, तो या शरीर की ना कद आवैगा तो, कद आवैगा लखण? सका लखण है, उठदी बैठदी के दो चार पाड़ इसके। तू कर ले, तू धो लिया कर इसकी सलवार है। मैं तो जिस दिन धोऊंगा ना, उस दिन बेरा ही लाग जाएगा फिर इसने। सुणा है के? मेरे तै किमे कहने की जरूरत ना है, ठीक सै? मन्ने बेरा अपने भाई और बाबू की सुन के आया होगा मेरे पर आवे की, और मैं ना बदलूं, मेरे तै कोई कहने की जरूरत ना है, ठीक सै? तन्ने नू बेरा है, मन्ने तू कितनी अच्छी लगे है। तन्ने आज तै पहली मैंने किमे कही है जो आज कहूँगा? मैं तेरे तै बस इतना कहूँ हूँ, अगर भाभी बदले ना अपना पहरावा, तो तन्ने बदलना पड़ेगा। ठीक सै, अगर बेबे बदलेगी तो मैं बदल लूंगी। तो बस यही कहूँ था मैं तो, तू ताती हो जाए है। एक बात और सुन ले, अगर तन्ने कोई भी जरूरत पड़े ना, कोई पर्सनल खर्चे खातर कोई भी और चीज हो, तो मन्ने बता दिए, झिझकिए ना। रहण दे, मेरी माँ है ना, सासू माँ, वा सारी चीज की कमी पूरी कर दे मेरी, ठीक? अरे माँ तो सै, पर तन्ने भी तो पर्सनल चाहते होंगे। रहण दो, इतनी सोचण की जरूरत ना है, ठीक सै? थारी माँ कुछ कमी ना रहण देती, हर चीज की कमी पूरी करे, अगाऊ तै अगाऊ चीज ला के देवे है। पर्सनल खर्चे भी तो होते होंगे किमे, तू सारी बातां नाडी क्यां तै लिया करे? अगर इतनी ए काक पाटे है ना, तो दे दो 2-2.5 हजार रुपए। 2-2.5 हजार रुपए की बात सै, अलमारी में धरे हैं, सारे तेरे हैं। मैं तो नू कहूँ था, तन्ने चाहिए तो झिझकिए ना लेण में। ठीक सै। के करके ना मानोगी? के करके ना मानोगी, क्यों? थोड़ा गाल में टोकण लागे लोग, तो शर्म लिहाज है कि नहीं थोड़ी बहुत? गाल में माँ ने भी टोके है, लुगाइयां माँ भी जा है, मुंह में जबान होनी चाहिए। गालां नू बेरा है, अब चुपचाप नीची गुद्दी करके सुनेंगे, जब तो टोके है और जब सुना दे हैं, तो इसमें हमारी कोई गलती कोनी। तो ऐसा काम ए क्यों कर रहा है? के कर दिया ऐसा? कोई बोझ तो है कोनी इसमें, ने सर पर टेक ले जी लिकड़ेगी। बोझ तो कोनी इसमें, पर जब थारी भी जबान जितनी म्हारा आगे खुले है, उतनी बाहर आला का आगे खुल जा, तो बाहर आला की भी हिम्मत कोनी हो बोल जा किमे। के कहूँ बाहर आला था? शुरू गाड़े हैंडल भाई। बाहर आला तो या कहो कि म्हारा घर, म्हारे तौर तरीके और म्हारी चालेगी बस। हमारी बहुआं ने कुकरे रखो चाहे, बात खत्म। शर्म लिहाज कोई ना होंदी के? हम किसे तै बदतमीजी तै तो ना बोलते ना, माँ तै, बाबू तै, बाहर गाल आला तै, इज्जत तै बोलां हां, सब तै प्यार प्रेम तै रहवां हां, या छोटी बात है? बदतमीजी करके देख लो बाहर ना, थारे ढुपन ही मारेंगे। इतने बेकार संस्कार कोनी म्हारे, अक हम बदतमीजी करके देखां। थारी कोई ना सुना, या तो माँ समझ छाती भरी है। मेरी बात सुनो, एक एक गज का घूंघट करके जो बहू राखै है ना, उन तै उनके सासू ससुरे कितने दुखी हैं, एक बार जाके बूझो। अरे क्यां खातर हो घूंघट, न्यू तो बता दे एक बार। क्यां खातर हो? बस इज्जत शर्म खातर। फिर से और बाज का, हाय, मैं न्यू कह रही, कोई घूंघट की कर ले तो उसकै जबान की ना होंदी, कोई जबान की कर ले तो उसकै घूंघट की ना होंदी। सब में सारे गुण ना पाया करें। एक बात बताऊं तने, इन्हें सिर पर टेक के थोड़ा कर लेना, कोई बूढ़ा ठहराओ, लुगाइयां कितना कहंदे। माँ नै आज थारे तै चुन्नी पकड़ाई है ना, तो थम घूंघट करके घूमो, सुथरे और लागोगे। दांद और पाड़ के दिखा दो, बहुत बढ़िया काम है। रैपटा मारे ना, भीत के चिप जाए छिपकली। हाँ, मार के दिखाओ, चार आओगे उल्टे। हाँ। दो मैं भी मारूंगी, दो माँ भी। जब तक नहीं बोल रहा, तने मेरा माँ खड़ी पीछे ना। जब माँ ना हो ना, फिर बताऊं तने, फिर खोल जबान। तो देखो ना, कुछ गलत थोड़ी कर रहे हैं, जब तो माँ पीछे खड़ी है, किमे गलत कर रहे हो? माँ खुद न्यू फैशन में रह गई राजी, जा हमारी कर रही है। मेरे गैल इतना माथा मारने की जरूरत ना है, ना मेरा इतना दिमाग काम करता। मैं खुश हूँ अपना। काम करा। बल्कि हमने तो सुपना में भी ना सोची थी कि इसा सासरा मिलेगा। हम तो टेंशन में रहा करती दोनों बार। हाँ, के? इसा दिमाग वार तो पल्ला ही कर लिया। करम है, करम, करम, करम लिखवा के ला रहे, हाँ। ना, करम फोड़न आ रहे हो, लिखवा कोनी आ रहे। माँ क्यां तै रुक्के मारण लाग रही है? खेत में जाया कर कुआं। अरे ओ भाइयो, पहलवानो, डट जाओ, सुन भी लिया करो किसे गाम राम की। अरे खैर खबर ले लिया करो, के चाल रहा है। तो किमे बात भी होगी, बता दे मोटे। बात के थी, तमने बात का बेरा कोन्या के? अरे तम थारी क्यों शर्म भाज रही है? डांट लो उन बहुआं ने। डट रही है बहू तो, घर आए हैं। डट रही होंदी तो या हवाबाजी कोन्या उड़ाओ गाम में। के हवा उड़ गई? अरे उनका सिर पर लत्ता ना, उन्हें चालण का बेरा ना, क्यूकर चालै हैं ओढ़ पहर के ने। अरे थोड़ा सा तो लखण दे दे उन्हें। इस गाम की बहू सैं, छोरी कोन्या मैं। सारी बातां ज्ञान है मन्नै, पागल कोन्या मैं, ठीक? पर म्हारली माँ सै ना भाई, मानना कोनी, उसका कवत मचाल रही है। भाई मैं तो न्यू कहूँ सूं, डांट लो इनने, ना तो इनके चाल चलन ने देख के ने म्हारली भी पांठ आवे फिर। अक फलाण्या की बहू नू रह है, फलाण्या की बहू नू रह है। भाई, हमने तो समझा ली, मानदी कोन्या। मेरी माँ नू कह, मैं नू ही राखूं, बेटियां की ढाल नू ही रहेंगी, सिर पर पल्ला करो, मत करो। ज्यादा दिक्कत हो तो एक एक चुन्नी थम ल्यो और डोर हांडे जाओ, तमने दिखे कोनी बहू। फिर क्यों हांडो भाई खुले सर? काकी वाली बात ना पूरी तो कर दो कम तै कम। गेर लो एक एक चुन्नी सिर पे। तू जाण दे ना बातां ने, ना सिर पर बना के पड़ जाएगा, ठीक? के गेरोगे सिर पे? उन्हें तो डांट ल्यो। डट रही बात डटदी कोई नहीं। यार, अपना काम अरे मेरे पे बात मारना ना रहने दो, उन्हें डांट ल्यो, उनके खुल रहे हैं पर। माँ की आवाज आने लग रही। अरे प्रिया। माँ? प्रिया। माँ? माँ! माए! माँ! माँ! ए माँ! भगवान! माए! माँ! माए! माँ! ये बात तो बेटा डॉक्टर के लिए चालू कर दी। माँ! उठती कोनी माँ। माँ! माए! वो छाती पकड़े क्यों खड़ी थी माँ? इतनी देर में क्या होगा? बेटा जल्दी हॉस्पिटल ले चाल। माँ। कोई फायदा कोनी बाबू, सांस कोनी चलदी माँ की। क्या कर ला रहे हो तुम? माँ! हे भगवान, इसने बेटा हार्ट वाली गोली भी जोड़ रखी थी। माँ! अटैक क्या बाबू? देख ले भाई, थारा दोनों भाई का काम बन गया है वीजे का, और चले जियो दो चार दिन में अपने। यार, दोनों का बन तो गया, रपी भी लग गए, लेकिन दिक्कत के है, बाबू बीमार रहा है। मैंने सोचा था एक जना आड़े रह जा। तो बावला हो रहा है के? दो दो बहू रही घर ने, संभाल लेंगी, अपने जाओ आराम ते। फिर भी घर आदमी की जरूरत तो है। अरे आदमी की जरूरत सै फिर हम रहे आड़े, हम कौन सी थारी तै दूर सां। और के जेठ जी, और अड़े किमे ना धरा गामां में। मैं 3 साल कमा के आया था, इब सारी उम्र बैठ के खा सकूं हूँ, इतना कमा के ल्या रहा हूँ, ठीक सै। या तो सही, रुपये तो कमा ले आदमी विदेश में भाई। हाँ तो बस तै सोचण की घणी जरूरत ना है, जाके ना छोटे ने भी कै दिन में उल्टे आ सकां उड़ै तै? भाई देख, साल भर पहले तो आण कोनी दे। हाँ, न्यू है साल पूरा होए पाछे, हफ्ता 10 दिन खातर आ सके है। वा भी अगर तू चाहवै तै। भाई बेरा के है, एक बार तो आना जरूरी हो जाए, घर बार देख जाओ आदमी, तसल्ली हो जाए, फिर उल्टा चला जा। वो तो तम देख लियो भाई, तमने जुकर करना है। और तू के खड़ी खड़ी सुनन लाग रही है, जाकन दो कॉपी चाय बना ले। ना ना, रहने दो भाई, चाय कोनी पिया मैं। ठीक सै, चल। चल भाई, ठीक कर लिए फिर बात, दोनों जावां भाई, देखी जाएगी। बात कर रखी है, सारा फाइनल हो रहा है मेरी ओर तै। हाँ तो भेज दिए कद की के है, टिकट टकट बता दिए भाई। ठीक सै। जाया परवीन कन? जाया परवीन कन तो। प्लीज, प्लीज, मेरे कपड़ा लेके कुछ मत बोलियो, ये मन्ने पसंद कोनी, रोज रोज के नाटक हो गए। चलो, ठीक। थमने बेरा जब इस तरीके तै रहा तो बात खत्म। अच्छा, के रही फिर? कुछ ना, वो दोनों का दोनों ही बनवा दी टिकट भाई, लेकिन तो अच्छी बात है ना, वो भी कम से कम नू लगा लो 40-45 लाख रुपया तो कर्जा कर्जा है। और ठीक है, बन गई दोनों की टिकट, काम चल जाएगा सुथरा। बढ़िया, फिर आड़े कौन रहेगा? मैं नू कहूँ, एक जना आड़े रहेगा भाई, एक जना जागा। एक जना के कमा लेगा, वा बताओ, अर के कर लेगा? उरे रहे भी कोई सा काम कोन्या। सीनू अकेला विदेश में भेजण के लायक कोन्या, अर जो उरे रहेगा तो भी काम ना कर सकेगा, फिर के फायदा, नू बताओ। बाबू का देखा क्या दर है, हॉस्पिटल ले जाना, दवाई पानी, ध्यान रखना, 70 चीज है। तो हम दोनों की तो चली गई, के हम रहे सेवा करण ने? इब तो भाई थम हो तो हम फ्री घूमा हाँ, इतना कोनी बोझ। और जब थम उरे तै चले जाओगे तो हमने बेरा है बाबू हमने संभालना है। थारे लखण लग गए के सेवा कर दोगे? माँ जाए पाछे तो और बिगड़ गए। पहले सूट साट तो पहर लिया दी, अरे भी देख ले के पहर के बाणा खड़ी हो गया है। सेवा करण खातर मन होना चाहिए, भाव होना चाहिए। फैशन तै, किसे लत्ते पहर रही है, किस तरह रह रही है, इन सब चीजां तै नू ना बेरा लगता कि माणस किसा है, वो सेवा करेगा कि नहीं करेगा। अपनी या सोच बदल लो पहले तो। फैशन की बात ना है, बाहर भीतर जाएगी फिर इन्हें कपड़े में जाएगी बाबू ने लेके। बाहर सबने बेरा लाग लिया कि इनका बहू किस तरह रहे है, कोई ना पूछे इब। अरे एक बात बताऊं, 1 गज का घूंघट काढ लेंगे और बाबू खाट में पड़ा रिंगेगा ना, एक एक चीजा खातर तरसेगा, वे बात ज्यादा चालेंगी बाहर, ना कि ये चालना है अक उनकी बहू लोअर टी शर्ट पहन रही है और उनके बाबू की बहुत ज्यादा सेवा कर रही है। बस ठीक सै, इतना ज्ञान बांटने की जरूरत ना है, ठीक सै। मैं तो यही कहूँ, अगर थमने भरोसा है तो विश्वास करके देखो, हम बाबू की सेवा करा कि नहीं करा, बाकी थारी मर्जी है। परवीन भी नू कह था, अरे दोनों भाई चले जाओ, बढ़िया रुपये कमा ल्याओगे भाई, पाछे जी आड़े रह जियो, अपने कोई दिक्कत ना। तो मैं थमने सच कहूँ, एक बात बताओ, माँ हमेशा हमने बेटी बना के रखा करती, कद्दे बहू बना के कोन राखी, कद्दे नू महसूस नहीं होने दिया अक वा हमारी सासू है। तो फिर हम भी तो इसी तरीके से सेवा करांगे जिस तरह एक बेटी अपने बाप की करे है। मन्ने भरोसा कोना तेरी बात पर, ठीक है, तो किम्मे कहे जा, बाकी एक बार सीनू तै बात करूंगा, फिर बताऊंगा क्या करना। अच्छा, मतलब सूट साड़ी पहनने लग जाऊंगी तो भरोसा है? सूट साड़ी की बात कोनी, जब वो छोटी बात नहीं मानी गई थारे तै, तो किस तरह मान लूं मैं, तो मान जाओगे? बात मानने की है। पर ये कौन सी बात हुई, मतलब हद है। भाई नू कहूँ था, हाँ। अपने कपड़े लत्ते धर ले, वीजा लग गया दोनों भाइयां का। लेकिन दिक्कत एक आ रही है। के? बाबू बीमार घणा रहे है। मेरे जी में नू थी, तू आड़े रह जांदा, मैं विदेश चला जांदा, लेकिन कर्जा इतना है, तो समझ में नहीं आ रही के करा। भाई, बाबू वाली इतनी भी कोई बड़ी बात ना है, भाभी हो रही, राखी रही, देख लेंगे। ये तो सुन, तो परवीन भी कह था भाई, वहाँ बाहर भीतर ले जाना पड़ेगा, तो मैं रहा, मैं दिखा लूंगा, कोई बड़ी बात ना है। ठीक है भाई, जिस तरह थमने ठीक लगे, मैं तो बालक सूं, मन्ने तो इतना ज्ञान सै कोनी। असल में भाई, काम तो पैसा ते चालना है, बाबू के रुपये लागण लाग रहे हैं। परवीन तो कह दी थी, बोला मैं संभाल लूंगा भाई, इनकी तसल्ली मन्ने लागदी कोनी। ठीक, दोनों भाई चाल पड़ा, देखी जाएगी भाई किमे बनेगी वा। ठीक है, तो भाई दोनों चाल पड़ा, मैं तो अपनी पैकिंग कर ली हूँ। हाँ, पैकिंग कर ले और मेरे कपड़े भी देख लिए कड़े है। ठीक है भाई। दो चार जोड़ी सिमा रखी तो उठा लिए। ठीक है भाई। उड़ै बहुत महंगे मिलेंगे, आंडा कच्छम नहीं। सुना के? हाँ। पैकिंग पैकिंग कर लो नीचे चाल के। होगी फाइनल जान की? हाँ, जाना है। कब जाना है? बस जाना है एक दो दिन में। ठीक सै, मैं पैकिंग कर दूंगी आपकी, ठीक है? सुन, जावां तो सां ही, पर बाबू का बराबर ध्यान रखियो, कदे भाई वाली बात ना साची करा दियो। किसी बात करो आप, पागल हो के? टेंशन ना लो, हम अपने आप संभाल लेंगे, इतना तो विश्वास रखो। अरे मन्ने तो भरोसा है, पर भाई का मन उथल पुथल हो रहा है। ना ना, आप निश्चिंत होकर जाओ, बेफिक्र होकर, ठीक है? हम अपने आप संभाल लेंगे दोनों जनी आड़े। और फिर भी अगर कोई जरूरत पड़ जाए ना, तो परवीन और साइड है। ठीक सै, आप दोनों जाने की तैयारी करो, हैं? मैं पैकिंग कर रही हूँ। हाँ, ठीक। सुना है के? मैं नू कहूँ थी, चल तेरी उड़े जानकारी थी, वा बात तो ठीक है, तने इनका काम करवा दिया, पर तू तो इनके आगे ते ही क्यों उठ रहा है? के मतलब? मतलब के, इब ये दोनों भाई तो चले जाएंगे, पाछे तो उस अंकल ने कौन संभालेगा? संभालण में बहू संभालेंगी और कौन संभालेगा? मन्ने तो लागती कोनी वे संभाल लेंगी। तन्ने एक बात बताऊं, हाथी के दांत खाण के कुछ और होया करे, दिखाण के कुछ और। काकी की कितनी सेवा करया करती हैं, तो इसने पाछा क्यों छोड़ देंगी? काकी तो इनके सारे मनचाहे पूरे करया करती। तो फिर के हो गया? एक बात या भी लगा ले, ठीक से ना संभालेंगी तो आपां कर देंगे तो सेवा किमे घट जाएगा के तेरा? आपां कद तक कर देंगे, नू बता दे ना। क्यों, करण ने क्या किसी चीज की कमी है के? कमी तो कोना, फिर भी तो छोटी सी बात पड़ा है। एक बात लगा छोटी सी, तू अपनी माँ रहा करदी, तब तू करया करती ना उसकी सेवा। हाँ। इब तो बात ठीक सै भाई, मामा के जा रही है, मामा मामी मर गए दोनों, तो भतीजे धोरै रहवै है, ठीक है। जै आड़ै होंदी तो तू करदी ना उसकी सेवा। हाँ। तो नू सोच लिए कि मैं मेरी माँ की सेवा करूँ हूँ। कोई ना, देख, वो तो मन्नै करनी है, पर मैं तो तन्नै बता रही हूँ यो बात। बताण की बात इसी है, घणी टेंशन ना लिया कर, ठीक सै। आगे की आगे देखांगे के होगा, के नहीं होगा, ठीक है। बाकी मन्नै ऐसा कोनी लगता कि मैं बहू सेवा कोनी करै, दाऊ सेवा करेंगी। उन्नै पैरण ओढ़ण तै फुर्सत कोना, कित तै सेवा करेंगी? तो वो अगलियां का शौक सै, तू इतनी टेंशन क्यों ले रही है? मन्नै तो खैर के टेंशन लेणी है, मन्नै बताणी थी, बता दी, बाकी तेरी समझ है। समझ हो रही सै, जा, जा के दो कप चा बना ले, क्या बनावेगी समझ। हे भगवान, ठा ले न मन्नै। बाबू। हाँ बेटा। चलो, डॉक्टर तै बात होगी थी, 10 बजे पहुंचणा हॉस्पिटल में, आ जाओ, चालां। प्रिया, मेरी आसंग कोनी बेटा। बाबू, चाले ते तो ठीक होगे। अरे बाबू, इब 2-3 दिन होगे, दवाई भी खत्म हो रही थी थारी, ज्यां तै हालत इसी होगी। आज दिखाओगे डॉक्टर कै, दवाई लोगे तो ठीक हो जाओगे। बेटा, उठती चक्कर आवैं मन्नै, सब किमे घूमता दिखे। लो, उठो बाबू। ए बावली बेटी, रहण दे, आड़े ठीक सूं मैं। ना बाबू, डॉक्टर कै तो जाणा ही पड़ेगा। आसंग तो कोनी बेटा। कहो तो गाड़ी बुलाऊं किसे की, नहीं तो स्कूटी पे चाल पड़ांगे। ए, परेशान हो जाएगी बेटा तू। बाबू। परेशान क्यों ना बाबू? वो भी चक्कर आवैं बेटा मन्नै, सब किमे घूमता दिखे है, के करूं बता। डॉक्टर नै इतने दिन दवाई दे ली, उन तै आराम ना आया तो के होगा इब? ए, क्यों पाप चढ़ाओ बेटा मेरे? बाबू, किसा पाप? थारी माँ मरगी पहले ना, तो क्या दुख पाणा पड़े था हमने। बाबू, किमे दुखी कोन्या, चलो। आपे ताता सिला कर दिया करते। गेट बंद कर दे। ए बेटा, एक नाल बैठो, इस पे बैठे भी ना जा मेरे पे तो। देख लो बाबू, ले तो जाऊंगी, बाकी अगर परेशानी हो तो गाड़ी बुला लेंगे, 500-700 रुपये ले लेगा। ना ना बेटा, गाड़ी के रुपये कोन लाणे। अच्छा। ले भाभी, मैं ले जाऊंगा। ना प्रवीण, ले जाऊंगी मैं, डॉक्टर तै बात तो हो ही गई। क्यों दुखी हो भाभी, दिखा ले आऊंगा मैं, जब आ ए गया हूँ तो। प्रवीण, दुकान खोलनी रहे तन्ने भी, क्यों वार करे? तू रहने दे भाई। कोई ना, दुकान तो सीरी खोल लेगा, इसी कोई बात कोनी। ना, दिखा ल्याऊंगी प्रवीण, ये वाए बात है, 12-6 महीना का काम थोड़ी है, रोज का काम है। बाबू की तबीयत खराब रह जा है, कब तक परेशान करांगे? ठीक है। परेशान की तो कोई बात कोनी भाभी, चलो ठीक सै, दिखा ल्याओ, पर किसी चीज की जरूरत पड़े ना, फोन जरूर कर लियो। ठीक सै, उड़े हूँ मैं बाजार में ही। अरे मेरी बेटी बहुत भागवान सै, आपे दिखा ल्याऊंगी, तू दुकान नै संभाल ले बेटा। चल ठीक सै काका। चल बेटा। संभाल के ले जियो। हाँ, हाँ, दाऊ को। ले जाते हो साली। ना, ना, बस तमने बेरा है, बाबू एक एक रुपया का कितना देखे है। नहीं, मैं तो कहूँ थी बाबू, गाड़ी ले चलना। तू रहने दे बेटा, तू घर नै संभाल ले। चल, तू रहने दे। हाँ। लेके जाइए, पकड़ ले। हाँ, हाँ, बाबू, पकड़ लियो, मेरे कंधे पे हाथ धर लियो था। ले बेटा, हाँ, दाऊ करड़ा पकड़ लियो। ए, तो करड़ा पकड़ लिया, चल बेटा। ध्यान तै जाइए प्रिया, ठीक है? ठीक सै। चल बेटा, चल। बाबू, चिंता ना करो, थारा पेट का पाणी देख, ना लन दूं। किसी बेशरम हो रही सै। अरे बुड्ढे की जमा ए शर्म भाजगी, न्यू कोनी खोया पे हाथ नीचे कर लूं, हैं? कोई मतलब है यो? क्या हो गया काकी? एकली एकली क्यूकर बतलाण लाग रही है? वो कोनी राजवीर, वो और उसकी बहू न्यू ली जाण लाग रही स्कूटी पर, और उसके खोया पे हाथ धरया, शर्म कोनी जमा ए थोड़ी बहुत? तो इसमें शर्म की के बात सै काकी, बीमार सै अगला। फिर बीमार सै, सिर पर लत्ता भी गेर सकै सै। तन्नै दाऊ बेरा है कि मैं नहीं करती, मॉडर्न सै मैं, और फिर अब उसनै मैं ना दिखाऊंगी तो और कौन दिखावेगा? दोनों छोरे विदेश में जा रहे हैं, ये संभालेंगी। सिर उघाड़ के दिखाओ के, सिर ढक के भी दिखा सकै। तो सिर तो उन्नै कदे ढक्या ही कोनी। हाँ। ज्ञान काकी नै कदे ढकणा कोनी दिया सिर तै। ज्ञान कौन सी भली थी, इसी वा थी, अर इसा लखण बहुआं नै देगी। काकी, तू इतनी टेंशन ना ले, दूसरे घर की टेंशन ना लिया करते, ठीक सै? तू अपने घर के बारे में सोच, तेरी बहू दाऊ बढ़िया ढाळ सेवा करै के, तेरे भी रोज बड़दंग बाजा रहे। फेर बड़दंग भला ए बाजो, मेरी रह सही सै। रह सही सै, ठीक सै। बीमार सै अगला, दिखा ल्याई, मैं भी गया था, पर न्यू बोले ना देवर, हम अपने आप दिखा ल्यावांगे। फिर तो क्या गलत कर दिया? ना तू गया क्यों इनके बीच में? बहू अगर बेटी बनकर रहे ना, तो सासरे आळां नै भी बेटी बना के रखनी चाहिए। हमने तो कोनी अच्छे लागे भाई, देख। तो तन्ने ना लागे होंगे ना, तो तू तेरा घर संभाल, ठीक सै, दूसरे घर में ना झांके। खड़ी खड़ी गाल देने लाग रही। मेरे बा बोरी गेर के जा सक, तू गेर के जा सै। हम क्यों गेरांगे बोरी? हाँ। बोरी गेरो तेरे छोरे तेरे। मेरे छोरे गेरो। ठीक सै, आज तक कह दिया काकी आगै ना कह दिए बुआ के बारे में के मैं। मन्नै तो अच्छी कोनी लागे जमा भी। तन्ने ना लागदी, अगले नै तो अच्छी लागे है ना। और अपना रिश्ता ना पे। बुढ़ापे में सेवा कर देना भाई, बहू होया करे, ठीक सै, न्यू कोन्या के ठोकरां पर रखें। या बड़ी बुढ़ापा में सेवा इसी उघाड़ के। ठीक सै, तेरी गैल माथा मारना तो दिमाग खराब करना सै। वो कहा करे ना, भेड़ आगै कितनी बीन बजाए जा, वा मटर मटर जुगाड़ेगी, ठीक सै। तो तू वाए भेड़ सै। मेरे आगै ज्यादा जबान लड़ाण की जरूरत कोनी, छोटे मुंह और बड़ी बात है। तो ठीक सै। गोबर तू। मैं तो काल का गोबरूं काकी, तू भी समझ ले। हाँ, मैं करूंगी फोन, तेरा अंकल का आ गया री, बताऊंगी। हाँ, अंकल का आ गया, किसे तै बता दे। ठीक है। परवीन कोनी के, यो बेरा ना के के बोलै सै आड़ै, इसके मुंह पे मारूंगी, समझा दिए सन इसके अगर ना के ने। बाबू। अर बेटे के फोन आए थे हॉस्पिटल में, कहीं मैं कर ना पाई। अच्छा। ले बेटा, चिंता तो सही है उसने। है ना, आराम देख लो। और उड़ै इंजेक्शन लगवाण की मना करे तै न्यू बोला गोली को। हेलो। हेलो। राम राम जी। राम राम। ठीक सो? ठीक ठाक है। के ढंग सै बाबू का? थे? बाबू खातर करया था। अच्छा, तो फिर हॉस्पिटल में लेके जा रही थी मैं बाबू ने तो। तू क्यां में ले गई? स्कूटी पे। वो मारेगी ना किते टकरा के ना। हाँ, मारूंगी टकरा के ना। आगे तो रस्सा तो बांध के ले जाया करूँ बाबू ने। बूढ़े नै जीण तो कोनी दे जचगी मेरे। लो, एक बार बात कर लो। चला, बात करा। हाँ कुलदीप। राम राम बाबू। राम राम बेटा, ठीक सै? ठीक ठाक, आप बताओ। अरे मैं तो ठीक सूं भाई। मैं न्यू कहूँ था तकलीफ हो ना, परवीन ने फोन कर दिया रो, क्या कह रहा हूँ, उस तो मैं ले जाऊंगा भाई, या कुआं बिठा के मारे किधर मैं। अरे कित्ते कोनी मारे, सुन गया मेरी बात, परवीन ने कहने की जरूरत कोनी। मेरी बेटी इतनी लायक सै, आपे ले जा सै, आपे लिया सै, मन्ने टेंशन कोनी, अर ना टेंशन तम ल्यो। सबेर तो बाबू की इतनी हालत खराब हो रही थी, बाबू उठ्या भी ना गया खाट में तै। और चक्कर आवें थे भाई, धरती घूमे थी। आराम से? हाँ, इब आराम से जल्दी तो बैठा हूँ भाई। थोड़ा परहेज भी पुकाइए बाबू, परहेज वाली दिक्कत है तेरा। परहेज तो भाई जिसा बना के मेरी बेटी खुआवै उसा खा ल्यूं हूँ मैं। ना मन्ने बेरा है तेरा, घी धर दियो थोड़ा, नू कर दियो। अरे थोड़ा। घी तो डूब रहा सै, घी बंद कर दो। घी हम देंदे कोनी बाबू ने। भाई तेरी माँ ने बतेरा खुआया, ये बात है, वो तो असर तो रहेगा, हैं? लुक के भी खा जा बाबू, मन्ने बेरा है ना। अच्छा भाई, तू ठीक सै ना, रोटी राटी टाइम पे खांदा रहिए। हाँ, हाँ, आड़ै बढ़िया है एकदम। आड़ै की चिंता ना करे, मेरी भली बेटी आ रही सै बहुत। हाँ, मन्ने चिंता कोनी। चलो यार, ये बस मैं तो माँ, बाकी दिक्कत हो तो परवीन ने भी कह दिए। ना जरूरत पड़ेगी तो परवीन ने बुला ले, परवीन के दूसरा बेटा। हाँ। ताकि अपना फर्ज नु कहते वो टाइम टू टाइम निभावा आवे है, बुझण न सके। और वो तो आ जाए है, वो से सारी बात कर जाए, बैठ जाए है, दवाई पानी दे जाए वो भी। चलो ठीक सै बाबू, फिर ध्यान रखिए, मेरा ड्यूटी का टाइम हो रहा है। ठीक है बेटा, ले। कोई दिक्कत हो तो बता दियो। कर ले बात एक बार। हाँ। पैसे पैसे सै गिरवाऊं और? ना, सही पे तो। ठीक सै, बता दिए पहले। ठीक है, और बाबू की दवाई कार्ड में तै आ जा है, हॉस्पिटल में लागते कोनी इतने। बस ठीक सै तो। ठीक। ठीक सै बेटा, कर लो काम, हैं? बस बाबू, खाण का बता दो के बनावां, आज बाबू भी आण की कह रहा है। अच्छा, हाँ। चौधरी आओगा के? हाँ। चलो ले, बढ़िया हो जाएगा। मैं तो पहले ही कहने आया था, मैं बेटा बुला ले तेरे बाबू ने, कई दिन हो लिए, फेट जाएगा। ना, आवेंगे। ओ फौजी आदमी सै, इसा है, बेरा खेत में पड़े रहंदा होगा। ले कोई ना, चा पानी बना दो बाबू, थारे खातर दवाई भी लेनी थमने। चा ना तो रहने दे बेटा। तो? थोड़ा दूध कर दे ना। या बढ़िया बात कर दी बाबू आज। और क्या बेटा, थोड़ा दूध के लिए। इसी बहू भगवान सब ने दे ओ भाई, परमात्मा। प्रिया बेटा। हाँ बाबू। तेरी सासू माँ दिया करती ने, जब मन्ने सोचा यार, ये आप जिसे बना दी बहुआं ने, लेकिन मन्ने ना बेरा था कोई अच्छे भाग कर राखे थे। तेरा माँ बाप ने बढ़िया संस्कार देखे थे बेटा। हैं? बाबू, वा बात कोनी, मैं तो सिर्फ इतना जानू हूँ, अगर सासरे में बहुआं ने बेटी बना के रखे है ना, तो वे बेटी भी फिर सासू ससुरा ने माँ बाप समझे हैं। हाँ बाबू, अगर माँ ने हम बेटी बना के रखी है, तो आज हम बाप समझ के आपकी सेवा करे हैं। हाँ बाबू, गांव समाज ने देख के सिर्फ नू सोचा जाया करे कि बहू नू नहीं रहनी चाहिए, घूंघट में रहनी चाहिए, यो नहीं पहरना चाहिए, यो नहीं ओढ़ना चाहिए। और वो गांव समाज सिर्फ दो दिन बात बनाओगा, तीसरे दिन सब चुप हो जाए। आज गांव समाज में तो कोई आ रहा है आपकी सेवा करने? कोई कोनी आ रहा ना? कोई नहीं आ रहा बेटा, सही कहा करती तम। बाबू, वक्त पड़े पे अपने काम आओ सैं। और वो दिन दिखा दिया बेटा तमने, भगवान ने मौज कर दी मेरी तो। तेरी सासू याद भी कोनी आंदी मेरे तो। अरे बाबू, माँ के बाद आप पे तो हमारा सहारा हो, आपकी सेवा ना करेंगे तो और किसकी करेंगे? अरे बाबू, बाहर क्यां की तो छोड़ो, थारे बेटां के दिमाग में नू थी, अक ये तो बिगड़ रही है, इसे लत्ते पहरे हैं, बेरा ना म्हारे बाबू की सेवा करेंगी, कोन करेंगी, उनका ही शक था। बाहर के लोगां तै तो के शिकायत। ए बेटा, माँ बाप भी तो भगवान के रूप में हो हैं। सासू ससुर नू सोच ले, म्हारी बेटी है ये, तो रोला होए ना कोनी घर में। पापा, ठीक हो? ओहो, चौधरी साहब, राम राम। नमस्कार, नमस्कार। राम राम, राम राम। आ जाओ। बैठो। और सुनाओ। बस मौज। आज तो बड़े खुश नजर आ रहे हो। बस खुश के, नू समझ लो, बस इसी बेटी दी तमने म्हारे घर में, बस मैं नू कहूँ, मन्ने तो थारी चौधरनी याद भी ना आंदी। देख चौधरी साहब, नू है, मन्ने तो बेटी के गुण ढाल दिए हैं, और म्हारी समझण है, बहू के गुण बढ़िया डाले, देखो कितनी सेवा पाणी हो रही है। ठीक बात सै जी। और सुनाओ कुणबा राजी? बढ़िया। संस्कार अच्छे देवड़े हो ना बाळकां ताईं, हाँ। वो बुढ़ापे ताईं काम आवैं सैं। और सुनो मेरी बात, जमाना न्यू है आजकल, बेटी नै बेटी समझ के राखो और बहू नै बहू समझ के राखो। ये बहू बणा ली थी, मैं सोच्या करता मेरा न मेरी बदनामी करवावैंगी, ना सर पर पल्ला ना और, लेकिन वा बात बहुत दूर जा ली। आपनै बताऊं मैं, जरूरी कोनी आड़ै ताईं घूंघट राखै। आजकल बाळकां नै आजादी मिलनी चाहिए, म्हारी सोच गलत थी या। देख चौधरी साहब, पहले आपने भी चाला पाड़ दिया, कर करके फोन, तेरी बेटी सिर उघाड़े हांडै है, तेरी बेटी मोटरसाइकिल चलावै है। सही बात। देखा मेरी बेटी का कमाल, ठीक है ना? अरे एक बात बता, समधन जाणै के बाद में ये तो तेरा सहारा है। चौधरी साहब, उस बात खातर तो मैं बहुत शर्मिंदा हूँ, अपणा आप नै कोसूं भीतर भीतर। तू गलत बोल्या करता बहुआं नै, ठीक थी ये बिल्कुल ए। क्यों, अपणी इज्जत राखै, वो ए अपणा हो है। दुनिया के है, दुनिया तो भौंकण की होया करै। अरे बेटा, चाय पाणी बणाओ किमे। हाँ, मैं बणा के ल्याऊँ। हाँ। बेटा, बैग ले जा। मन्नै बेरा था चौधरी साहब आण आळा है, सकरात आण लाग रही सै। गज्जक लाए हो पापा जी? हाँ बेटा, तेरी तो फेवरेट है, गज्जक लेके आया हूँ। और वो भी तिलां की। हाँ, मैंने कही थी वही। कल तिलकुटी थी ना, तो तेरी माँ ने तिलां की वो बणाई थी, पापड़ी सी। तो वही तो बूझूं, हाँ। बनाई थी। चौधरी साहब, कैंटीन में रम राम मिली होगी किमे? दारू मिल जाएगी, दारू तू के ना खाया, ला दूंगा पूरी पेटी। बीमार तो हुआ है। ए बेटा, ठंड का टेम है, एक आधी बार ले लूं मैं, ना बाबू, दवाई चल रही है, पाछै ले लियो। अच्छा, अच्छा, कोनी लूं। बढ़िया वाली बरंडी ला दूंगा आपका खातर एक। ठीक सै, वो तो दवाई तौर पर लिया। हाँ, दवाई के तौर पर। ठीक सै जी। चौधरी साहब, ठीक कहो हो, जब बहुआं नै बेटी समझोगे ना, हाँ, तो थमनै भी वो माँ बाप समझेंगे। सही बात, हाँ। सही बात। और आजकल यो समाज न्यू सुधर जा ना, तो बुढ़िया की खाट है ना, छप्पर में कोनी घलै। सही बात। और आपकी देखो कितनी बढ़िया कोठी, आगे धूप सेकण लाग रहे हैं, बाग मालिश करण लाग रहे हैं। इसे संस्कार देणे चाहिए माँ बाप नै बेटियां ताईं, तो आगे भी जाके जो नाम रोशन करवाओ। चौधरी साहब, आज है ना, तो फिर एक दिन आ जाते भाई, दोनों का आना जरूरी था के? काम संभाल लेता। तेरे की दिक्कत सै, भतेरे कमा लिए काका, घर नै इसका बिजी कराण नै मेरा भी। बेटा, मैं बांध लूंगा राखी। बाबू, कर देगी वा, रहण दो न थम। ए बेटा। बाबू, देख लो सिर की सारी एलर्जी। आगे बेटा। थम तो न्यू बोले शाम तक पूछांगे यार, परवीन तू? राम राम। तन्ने भी ना बताई। आजा, लाडू। भाभी, तो मन्नै ना बेरा था, काका नै तो बेरा था, स्कूटी लेकर आया था मैं। आजा। बाबू। हाँ बेटा। गलत बात थारी। के? बताई भी कोन थमने कि आण लाग रहे हैं। बेटा, बेरा तो था मन्नै, फिर थारे ताईं सरप्राइज के बोला रो देणा था। खूब सेवा होण लाग रही बाबू तेरी तो दाऊं। भाई, कोई अच्छे कर्म कर राखे थे पिछले जन्म में, जो मेरी बेटी इसी मिली है मन्नै। ना, ना, हमने कठे सेवा करी है। परवीन का भरोसा छोड़ के गए थे, परवीन नै संभाले हैं। ना बेटा, सेवा बहुत करै सै। और ये जाया करती ना, मन्नै सोची सिर उघाड़े जा सै। मेरी सोच खराब थी बेटा, और बहुत सेवा करै सै ये, इन बरगी तो एक भी कोनी आ रही बहू मोहल्ले में। जैसा तो ना थे बाकी। भाई, और कोई होंदा तो मर जांदा, फिर यार वो ठाई ठाई हांडी गई अस्पताल में, बेटा की तो याद भी कोनी आण दी, कितनी सेवा करी है। चलो, बाकी जैसे ना थी म्हारा बाबू। जैसे क्यों ना, जब मैं कहण लाग रहा बेटा, ऐसी बात करे, बता। तेरी काकी नै बूझ ले। ना बेटा, बहुत सेवा करी सै, अर ये ओड़ तक जांदी नै, मन्नै कह लुगाई आगे कही, फिर मेरी सोच खराब थी बेटा, बुद्धि भी खराब थी, किमे लगा ले चाहिए। अर इब तो ये एक मालिश करै सै, एक दवाई दे सै, कपड़े बदलै सै, अर भाई दोनों आंदी पांदी, कोई पैर दाबै सै, कोई सिर दाबै सै, लागी रहै सै भाई, इन बरगी तो बेटी भगवान। ना, ये तो दिखण लाग रहा काकी, सेवा करण लाग रही थी। अर ऊं भी बाबू की दवाई भी बंद होगी। पहले डॉक्टर 3 महीने की दिया करता, इब 15 दिन की दी है। और न्यू भी कही है, शायद आगे देणी भी ना पड़ै। बस बेटा, किमे चाय पाणी बणाओ। इब तो ठीक है बाबू, बता। हाँ बेटा, राखी। इब तो इनका बेटा आ गया बेटी, और ठीक है। बाकी चलो। हाँ बेटा, मेरी खातिर के ले आया? दे दे भाई, सिन्नू बैग में किमे होगा। दे रहा है, ये पाछे दे कोनी के भाई, ये मोटा दे। मिल जाएंगे तमने, चिंता ना करो, जो भी लाए सै। म्हारी ये सोच खराब थी। अब ये फैशन में रहे हैं, कहणा कोनी मानदी, सेवा करेंगे, नहीं करेंगे। गलत सोच थी बेटा। लेकिन या बात जरूरी कोनी होंदी बाबू। अब भाई घूंघट करके ने सेवा हो, या वह सही हो। वक्त पड़े पे बेरा पाटे है बेटा। वक्त जब पड़े है, जब इंसान का जो दिखे है, हाँ, कौन सुख में है, कौन दुख में है, जब इंसान का आगे आओ है। कहने का मतलब न्यू बाबू, सेवा करनी न्यू करेगा। बस। चाहे किस तरह पहरो सहरो, किस तरह रहो, चाहे घूंघट करो। और इतनी बेड़ी भी नहीं होनी चाहिए बेटा। जो पुराना जमाना था वो तो अलग ये बालकां की जिंदगी अपने ढंग से जीवेंगे, जरूरी थोड़ी इतना घूंघट काढ के भाई। सुणा है ना काकी बीरमती, के कहण लाग रहे हैं मेरे काका? सुन गई, मन्ने सुन गई बेटा, ये मुंह ढक के खड़ी हो जा, हैं, और बाबू ने फिर कौन लेके जा, स्कूटी आ थी तो चल गई। तो तेरे घर की सोच, तू भी इनकी ढाल हो जा। बस। तू भी अपनी बुआ ने इनकी ढाल राख। ना, मैं तो न्यू राखूंगी भाई, आगे तो परवीन, हाँ। मेरा आएगी समझ में। अरे भाई, न्यू तो बता दो, कई दिन खातर आए हो बे? नहीं, 10 एक दिन तो रुकाएंगे। ना बेटा, 10 दिन नहीं, कह दिए उनने भी, ना तो रुक। चल कोई ना, चल कुछ खाण पीण का बणावां। चलो बना लो बेटा। बैठ जाओ बाबू। जरूर ले आइए प्रिया काढ के। ठीक है काकी। बाबू। ये आज हलवा खाऊंगा मैं। ना, ना, घी का नहीं बाबू। एक आधी बार। पूरे हो गए भाई। बैठ जा ना काकी। आ जाओ ना तम भी।